गइल तमन जाए तो भइल जमन भई आयब से छोड़ा ल अपन मनवा के मई कि माया के बजरिया में जइब झुराई काम क्रोध मत लोभ कैसे सझुराई। किनिक फल पैबा निक कर में के कई कि अब से छोड़ा लो अपन मनवा के मई कि जेकरा खातिर धर तार अपन कमाई। ए भैया ए दुनिया में जेकरा खातिर वो झूठ बोलतानी जेकरा खातिर चोरी करतानी बेईमानी करतानी ए भैया का पता बाकी वो आदमी रहुआ कामे है कि जेकरा खातिर धरता रह अपन कमाई आ काओ कर भरोसा बाकी कामे तोहरा आई कि धीरे धीरे चली रे हे जाई और धीरे धीरे चली रे जाई जहाँ पे में के धाई कि अब से छोड़ा ल अपन मनवा के माई। लेकिन आई एगो सुंदर भाव निर्गुण के भाव है भैया। हम गायक सोनूलाल सधुआ बीड़ा रिकॉर्डिंग स्टूडियो से आई ये हमारा गोलू भाई के टीम बा जो उनके घरी बलिया जिला के चैंपियन बा। आई कहे के भाव बा कि 2 दिन के ठिकाना बा हो हर 2 दिन के ठिकाना बा कि दुनिया ही मुसाफिर खाना बा दुनिया ही मुसाफिर खाना बा 2 दिन के ठिकाना बा 2 दिन के ठिकाना बा दुनिया ही मुसाफिर खाना बा दुनिया ही मुसाफिर खाना बा। बालपन बीतली जवानी आइल बुढ़ापा फिर भी छूटल न नादानी बालपन बीतली जवानी आइल बुढ़ापा फिर भी छूटल नदानी मऊअतिए बहाना बा मऊअतिए बहाना बा दुनिया ही मुसाफिर खाना बा दुनिया ही मुसाफिर खाना बा।
सुंदर शरीरिया पर अतना गुमान बा हरि के भजन बिनु जिंदगी बेकार बा सुंदर शरीरिया पर अतना गुमान बा हरि के भजन बिनु जिंदगी बेकार बा रहना ना देश बेगाना बा रहना ना देश बेगाना बा दुनिया ई मुसाफिर खाना बा दुनिया ई मुसाफिर खाना बा अबहू से चेतना तो परी जैब फेर में माया के बाजार हो भूलैल अनेर में अबहू से चेतना तो परी जैब फेर में माया के बाजार हो भूलैल अनेर में हम दी तराना बा हम दी ई तराना बा दुनिया ई मुसाफिर खाना बा दुनिया ई मुसाफिर खाना बा दो दिन के ठिकाना बा दो दिन के ठिकाना बा दुनिया ई मुसाफिर